देखा। अरे वाह, लड़का तो बड़ा स्मार्ट बा जी। अरे हमारा दोस्त का बेटा है, सरकारी नौकरी करेला, इंजीनियर है, इंजीनियर। अरे ये तो सोने पे सुहागा हो गल। रउआ के भी तो सरकारी दामाद चाहत रहल नु। हाँ भाई सही कहली। केकर शादी तय हो गल पापा? तोहार बेटा। वैशाली का भइल? है ला, फोटो दिखाई दे ला। ई देखा अपन होखे वाला दुल्हा के फोटो। वैशाली तू मुंह का फेर ले लू। डरा मत बेटा, का बात है खुल के बतावा। पापा हम शादी ओकरा से ही करब जेकरा से हम प्यार करेने। प्यार? आजकल के लड़का लड़की प्यार में अंधा हो के अपन जिंदगी बर्बाद कर ले। वैशाली बेटा, तू अबही नादान बाड़ू, अच्छा बुरा के फर्क तू अबही ना कर सकेलू। यही से हम तोहरा के बर्बाद ना होखे दे। जौन लड़का हम सेलेक्ट के ले बानी उ तोहरा खातिर एकदम परफेक्ट बा और वही से तोहार बियाह होखी। लेकिन एक बार हमरा पसंद से मिलली पापा, ओकरा बाद राव सोच जरूर बदल जाए। हाँ हाँ, मिले में का बा, एक बार मिल ली ना। ठीक बा, ओकरा के घरे लेके आवा। थैंक यू पापा। आओ, ये हमार पापा, ये हमार मम्मी। खुश रह बेटा, खुश रह। खुश रह बेटा, बैठा ना। तोहार नाम का बा? दीपक। का काम करेला? बॉक्सिंग करेले पापा, बॉक्सर हवन। स्टेट लेवल के टूर्नामेंट जीत के आयल बाड़े। कितना कमा लेला बाबू? इतना जरूर कमा ले जितना में वैशाली खुश रही है। अरे कमा तो तब पैबा ना जब तू सही सलामत रहबा। हम अच्छी तरह से जानीला, एक बॉक्सर के जिंदगी में ना तो कोनो वारंटी होला और ना ही ओकरी जिंदगी कोनो गारंटी। गारंटी तो दुनिया में केहू के नहीं के, फिर भी दुनिया चल रहा बा। गुमनामी के मौत मरे वाला के भी कमी नहीं के, लेकिन जे इतिहास बना के मरेला दुनिया वही के याद रखेला। हम अपन बेटी के बहुत लाड प्यार से पल्ले बानी। यादों की तपती रेत में हम ओकर आशियाना ना बना सकीला। वैशाली खातिर हम एगो सुशील, सुंदर और सरकारी नौकरी करे वाला लड़का खोजत रहनी, जे हमारा के मिल चुकल बा। पापा तू चुप रहा। आप अपने बेटी के अरमान के गला मत घोटी, समझे कोशिश करी। वैशाली हमेशा हमारे साथ खुश रही है, काहे कि हर हाल में हम इनके खुश रखब। बरखुरदार, तू हमारा बेटी के दुख के सिवा और कुछ ना दे सकेला। यही से तू वैशाली के भूल जा। हम अपना बेटी के बियाह उ लड़का से करब जेकरा के हम पसंद कैले बानी। हमार चॉइस, हमार सिलेक्शन बिल्कुल परफेक्ट बा। अब तू जा सकेला। वैशाली, तोहरे पापा के डिसीजन परफेक्ट बा, लेकिन हमके टोटली रॉन्ग लगा था। बाकी तुहार मर्जी, हम तोहरे डिसीजन के इंतजार करब। दीपक गोलू, बुझाता हमार बेटा लाइन पे आ गइल बा। गोइल बा अपना ससुर से भेंट करे। का काका इतना बड़ खुशखबरी सूखे सूखे सुनाओ तारा। अरे निकाला पैसा, कुछ लड्डू पेड़ा ले आई। काका की का ससुरा खाली पेटे भरे के पीछे पड़ल रहे। हैली दीपक आ गई। आ बाबू बैठा। बेटा, वैशाली के बाबूजी का बोल रहे हैं? वो आपसे ज्यादा डरपोक बा। ओके गारंटी वाला दामाद चाहिए जो सरकारी नौकरी करत होके। हो गल सत्यानाश। कितना बेतारा है कहनी की बॉक्सिंग फॉक्सिंग छोड़ के सरकारी नौकरी करला, लेकिन तहरा दिमाग में ना घुसल। अब भुगता आज एगो नौकरी करत रहता तो तहार प्यार तहरा से दूर ना हुई। चुप करी जी, बेटा के जला पे नमक मत डाली। तू चुप रह। हमार बतिया तो तारा हमेशा तीते लागेला। आई सारा बात के जिम्मेदार तू है बाड़ू। जौना लड़की के हम अपन घर के बहू बनाओ के सपना देखला रानी, अब केहू और के घर के शोभा बनी।